चोरी भइल दिल ए दरोगा बाबू खोजलो भइल बा मुसकी बाबा ए दरोगा बाबू बाकी है ना वो भारती जी बैठो हो बैठा हो बैठो ब्रिज स्टोन के स्टेपनी बैठ कर इतावा तू खड़ा हो जाते यार हम नर्वस हो जाइला ये एमआरएफ के स्टेपनी भाई बढ़िया हां जी कबो भसबे ना कबो ना रगड़ा खोजता हाय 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 माइनर रही का एगो भोजपुरी में घड़ी गायिका चलल बड़ी सोना हमरा गीत पर एक दिन खिसिया गई बाकी रौरा शब्द को वो हम खिसियाई लिखी देखले अच्छा रौरे बताई कि गीत खराब हो पति के मरम सती जनी है सत भतरी में हरिया का जानी मरदा के मरम मरदा जनी कोनो मौगा ही जड़वा का जानी देखी पियावा बहरा गइल बा ये सखी सुन ए सखी तनी सखी वाला भाव सखी बनो सखी दिया जी रसोई में दिया बा पियावा तोर बहरा गइल बा तो तू अकेले मन लागत था कि ना बताओ देखी है ने एगो गरम हो गइल बिया भैंस ए देख ली देखी ये पाउडर छीटता जौन गरम बिया तो हेने हट जा अब केने हटी ये सब फालतू बोलला के काम नहीं कर तब का करी जा चार पहचान फालतू के फालतू बोलता तो पाउडर काहे के छीटता मन हम तो कुछो करबू खूंटा में गड़ जाना एक बार का हमनी सब कोई का मन हो जाई तो संभाल लेबू फिर पाउडर छीटत धरू फिर तो खुनिया जी हैं खाली म्यूजिशियन के छूट मिल जाए तो बर्बाद ए यही सब अतना तरह का मार देव जनू दो चार फाइट का पार पके खुनिया जबे कर मतलब ही बा ओके बात ऐसा सोच के बोल बाबू यूट्यूब वाला मुंह तो कले बड़े कुछो फालतू बोलबो हम धरा जाई अब हम चाहत नहीं खिदा दादा ना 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 ठीक अरे का भइल बा तू जा आराम करो पहुंच के हमरा के फोन करी सही बात जन किस्मत में लिखल होई के रोकी नहीं ना तू जा आराम करो फोन करियो हमरा के ये पहुंचे नहीं कि ना ये हमार ड्यूटी बा और ड्यूटी कइला के बाद भी एक्स्ट्रा ड्यूटी कर दे मानो तनी पिछला बार भी भैया हमरा से पीछा पूछत रहन कि बाबू पिछला बार भी तू लेट होइला कहनी पिछला बार हमार गलती ना रहे लेकिन हम दिल्ली से गा के ये परिवार के प्रतिष्ठा बचावे खातिर 1 बजे 1:30 बजे करीब आई रही आज भी आई बनी कार्यक्रम हर लेट सेट हो जाला जेकर के परिवारे मानो तनी तो दिन भर के भुलाई लइका घरे आ जाई सांझी के तो ओकरा के भगा ना दे ना जी ओकरा के भुलाई कहबो ना कइल जाए चंदन भैया तो हम रोजा प्रति निश्चिंत बानी सही बात पियावा बहरा गइल बा ये सखी बताओ हां तोरा सेज के समाज मिलत है कि ना हो चाहे ना कहो काहे बोले में लगा अरे आवाज नहीं खची पर आवाज हम जानो तनी कि तहार तनी भारी होई बाकी हो चाहे ना कहे में का दिक्कत है बोलो मिलत है कि ना बोल दो ना आवाज देखे में कोनो अंतर नहीं एकरा के गा के कहो कि जब बलमा बेदर्दी जब बलमा बेदर्दी अरे बाहरा बा तब गुल गुल बिछाना का होई जब बलमा पे दरदी बहराबा तब बुलबुल बिछवाना का होई जब बलमा बेदर्दी बाहरा बा तब गुल गुल बिछाना का होई जब बलमा पे दरदी बहराबा तब बुलबुल बिछवाना का होई
ना का होई जब बलमा पे दर्दी बहरा तो गुल गुल बिछावना अरे का होई का हो जब बहरे उड़त जब बहरे उड़त गुल छारावा का करब हेबे ई लोग के पेटाव पलाते खाना जब बहरे उड़त गुल छारावा तब फूलल फूलावाना का होई जब जब बहरे उड़त गुल छारावा तब फूलल फूलावाना का होई जब बहरे वाह हो मिल जुल के ना जब जोग बटे ए सनी मन ये सखी वियोग बटे मिल जुल के ना जब जोग बटे ए सनी मन ये सखी वियोग बटे जब जरत रह के जिया जिया तनी हैसन कर लो हाँ जी ए भाव में कब का जब जरत बिरह के आहराबा जब जरत बिरह के जब जरत बिरह के आहराबा तब ऊपर से लावाना का होई जब जरत बिरह के आहराबा तब ऊपर से लाना का होई जब जरत बिरह के आहराबा तब ऊपर से लाना का होई हमर जब जरत बिरह के आहराबा तब ऊपर से लाना का होई जब जरत बिरह के आहराबा तब ऊपर से लाना का होई और का हमरे दुल्हे राजा के मित्र के तरफ से हाँ जी अभी अभी 500 रुपए के आशीर्वाद मिलल बार बार प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा बा जय हो औरतिया कहतिया कि ये सखी ये सखी मिलल हमारा तमरा ओस बाड़ुए देहन मई हर के आइल जस 10 बड़ुए
जस कस पड़ुए जब मम्मी बने के दिन जब मम्मी बने के दिन लमहरावा कि जब मम्मी बने के दिन लमहरावा अरे तो बकीन के खेलावाना जब मम्मी बने के दिला महाराबा सब किनके खेलावाना का होई जब मम्मी बने के दिन लमहरावा तो बकीन के खेलावाना का होई जब मम्मी बने के दिला महाराबा सब किनके खेलावाना का होई चंदन भैया के तरफ से आशीर्वाद मिला जय हो चंदन भैया से हमरा मैसेज यादव जी के प्रोग्राम रहे लालू जी खुद फोन कैले कि मैं आ रहा हूँ तुम आना तुम्हारा कोई दिक्कत दिन में हमारा भतीजी के जन्म दिवस रहे दिन में जे गई हुई जानत हुई करीब 6 बजे तक कार्यक्रम के बाद केक के प्रोग्राम भइल रात में उन लोग के प्रतिष्ठा बचाए चल गई छपरा जिला जाके 9 बजे पहुंचनी 11 बजे खत्म करी 11 बजे गा के फिर चल गई सगुना मोड़ दोनों जगह हमरा के केहू ना पूछल उनकर प्रतिष्ठा बाच गई हां जी लेकिन हमारा फेरा में केहू ना रहे केहू तो बताइए अब हम का करो ए गरीब घर के लइका का करे कुछ जौन हमारे पर सब केहू बा सही बात कलाकार से कितना दिन जियो तो साजबाज नृत्यांगना साउंड हां जी आ हमार पूरा परिवार एगो है लुल्हो जियता का करो सही बात तनी मनी कहे के परला बाकी रौरा जहिया भाई बनाई अकेले हमरा के कह दे वो दिन हम निसंकोच आ जाई हां जी आ कुछ हम उड़ा दे ऐसा लइका है सब लोग जे जानत है जानी सही बात रौरा हमरा के आशीर्वाद देनी है समय पर अब बुझाता कि रौरा खुश बानी हमरा से जय हो आह खाए बैठ गइलू एक लाइन बाकी बा उहा के केने गई नृत्यांगना जी ठाक बनी का ना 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 रूपा के नहीं को भाई जी के बड़ा अच्छा डांस होते हैं ऐसे कहनी हेलो हेलो बैटरी बदलो कोरी सोरो हो सिंगार के करा पर सोनू संग दिल विचारोस नय करा पर करी सोर हो सिंगार हम के करा पर केकरा प आ सोनू संग दिल विचारस नहीं करा पर हां जी कि जब मम्मी जब गोलू बुझाते ना आए हाय जब गोलू बुझाते ना तहराबा तब बुझा के बुझाना का होई जब जब बलमा में धरनी पहराबा तब बुलबुल जाहो जब बलमा में धरनी पहराबा तब बुलबुल बिछाना चलिए
एगो हम तनी मेजर में चली जा